दीनू भाई पंत हुंदा जन्म त्रिकुटा दी प्हाड़ियें च मां वैष्णो दे कोल गै पैंथल ग्रां च होआ हा। इं'दी जो प्राथमिक पढ़ाई ही, ओह् ग्रां च गै होई ही, पर फ्ही अग्गें दी पढ़ाई आस्तै इ'नेंगी अपनी भैनू दे घर रियासी जाना पेआ। ते बड़े लौह्के गै हे, करीब 14 वर्ष दी गै इं'दी उमर होनी ऐ कि इं'दी माता जी दा स्वर्गवास होई गेआ। ते इ'नें अग्गें दी पढ़ाई छोड़ियै बापस अपने ग्रां पैंथल आना। घर बी कम्म हा बथेरा, सारे सिर खान मेरा। कुतै गोड्डी, कुतै गाह्, कुतै कनक मक्कां राह्। कुतै बाह्, कुतै डाह्, जिंद फसी गेई फाह्। इत्थै लकड़ी दुआं, फ्ही ओह्दे कल्पने गी जां। रोज रोए घरै आह्ली, उसी गजरे दा चाऽ। चाचू खट्टा पर करलाऽ, जागत बक्ख प्राण खाऽ। नेह् जाले बिच पे, जिंद होई गेई फाह्। दिक्खेआ, कि'यां हास्य व्यंग कन्नै भरोची दी एह् कविता ऐ। एह् उं'दी बड़ी गै मश्हूर कविता ही, शैह्र पैह्लो पैह्ल गै। एह्दे बाद बी उ'नें बड़ी गै चर्चित कवितायां लिखियां, जिं'दे नांऽ हे चाचे दूनी चंद दा ब्याह्, लुंड लीडर, मंगू दी छबील। एह्दे कन्नै-कन्नै उ'नें बड़े खंड काव्य बी लिखे ते उं'दे जो मश्हूर खंड काव्य हे, मियां डीडो, महाराजा गुलाब सिंह जी। समें अग्गें बधदा गेआ ते डोगरी च उं'दा योगदान बी चलदा रेहा। पर उ'नें कुतै ना कुतै एह् एह्सास होएआ कि खाल्ली कार्यक्रम कन्नै, लिखियै डोगरी भाशा कन्नै डोगरी दा विकास नेईं होना। एह्दे आस्तै बहुत जरूरी इक डोगरी संस्था दी स्थापना करना। उ'नें अपने इस विचार गी अपने बाकी दे साथियें कन्नै सांझा कीता ते बसंत पंचमी दे शुभ ध्याड़े च 1944 च डोगरी संस्था दी स्थापना कीती गेई। 23 मार्च 1992 गी एह् महान लोक कवि इस दुनिया गी छोड़ियै पंचतत्व च विलीन होई गे हे, लेकिन पिच्छे छोड़ियै इक ऐसी विरासत जि'नें डुग्गर प्रदेश दे हर वासी मान ऐ। उ'नें असेंगी सारें गी प्रेरित कीता कि अस डोगरी भाशा च किश करचै, किश लिखचै, डोगरी भाशा दा प्रचार ते विकास करचै।